हेलो, कौन? भूल गेलू का? बेवफा हो गेल बाड़ू एकदम। ओहो आर्यन, इतना विशेष मिलत बा, कुछ तो अच्छा बोला। नो, यू आर चीटर। चला चुप। अच्छा ये बतावा, ई तोरा के घोचू कैसे पसंद आ गइल? गवर्नमेंट जॉब बा यार। ऊ अपन टैलेंट पे नौकरी ले ले बाड़े। सच में यार बहुत अच्छा इंसान बाड़े और हम बहुत रिस्पेक्ट करेनी ऐसन लोगन के। अच्छा, यानी हम जॉबलेस बानी, यही से तू हमारा साथे फटीचर जैसे बिहेव करता रू। मान गईन तोहरा के पैसा बहुत कीमती चीज बा। ऐसन कुछ नहीं के। हाँ, लेकिन अगर तोहरा के मन के भड़ास निकाले के बा तो वो तो निकाल सकेला। चला ठीक बा, बाय। हेलो हेलो।